त राम राम जोहार संगवारी हो, आज बिहनी ले मोला रिसीव होइस पार्सल, जेला वंदना एकदम खुश होके खोले लगे कि एमा कुछ अच्छा चीज़ आए होही ऐसे कहिके। लेकिन एमा तो मोर काम के चीज़ रहिस हे। आजकल वैशाली फालतू चीज़ मंगाए बर छोड़ दे हे गा, काम के चीज़ मंगाथे। फिर मैं आए हूँ एटीएम संगवारी। बचपन में एटीएम ला लेके मोला बहुत संसो रहिस कि एमा पैसा कैसे निकलथे। त घर के मन कहे, "ते बड़े हो जबे ना, त तोरो बर पैसा निकलही।" फिर मैं बड़े होए के वेट करत रहेंव, लेकिन जब बड़े होंव त पता चलिस कि एमा हमरे पैसा मन निकलथे। स्कैम हो गे मोर साथ। मोर भाई एकरा पंखा वाइंडिंग करत हे संगवारी, ये मोर दुकान हरे। त अगर आप मन ला भी पंखा, कूलर, वॉशिंग मशीन, पंप और वेल्डिंग मशीन अगर बनवाना होही ना, तो संपर्क करहू मोर पापा करा। भास्कर इलेक्ट्रिकल बस स्टैंड में शॉप हवे, आ जाहू। मैं जाऊँ रायपुर, बाय। मोला सुरता नहीं करस? सुरता नहीं करस मोला? पहले बता, मोला याद करबे कि नहीं? करबे? मैं रथों त अच्छा नहीं लागे तोला? लगथे ना? शाम कन मोला खाली फोकट बैठे देखे नहीं गिस पापा से, तब मौका के फ़ायदा उठा के मोला चाय बनाए गिस। पापा के चाय बनाना बहुत आसान, गैस ऑन करो, बर्तन रखो, पानी डालो, अदरक, चाय पत्ती डालो, बात खत्म। पापा के चाय के खासियत ये है कि पहला तो बिना दूध के चाय पीथे, दूसरा बिना शक्कर के चाय पीथे और तीसरा कप म नहीं, गिलास म पीथे। बहुत ईजी टू मेक हेबे पापा के चाय बनाना। महू एकर अपन हाथ के चाय पी ले संगवारी हो, कभू कभू तो नसीब होथे अपन हाथ के चाय, है नहीं? तो चलो पीथन गरम गरम चाय।